रायचंद भैया जिंदाबाद, रायचंद भैया जिंदाबाद, रायचंद भैया जिंदाबाद, रायचंद भैया जिंदाबाद, रायचंद भैया जिंदाबाद। अउ जयचंद भैया ला मैं जिता के रइहूँ, ये मोर पक्का वादा हे। पक्का हे ना? पक्का वादा हे, हाथ मिला लो। अउ चिंता बस मत कर। खाल्हे पारा डहान तक जाहू का प्रचार करे बर? हाँ, जाबो ना भैया। उहू मन जाही? अरे, उहू मन जाही। उहू मन सब कुछ जाही? सब कोई जाही। ये दादा, इही बहाना मोला अच्छा लगत रे। मोर काम जम जाही, काबर कि अब्बड़ दिन होगे, चार-पांच महीना होगे, ओकर संग मिले जुले नहीं हों। ए, सही बोलत हस ना? सही। छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दाई दीदी बहिनी मन ला, भैया मन ला, बाबा मन ला, मैं सरपंच चुनाव म मैं खड़े हवं, मोला अपन वोट दे के सरपंच बनाहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे अनुराग। हाँ भैया। अरे, का चिल्ला चिल्ला के मैं वोट मांगत हूँ, कोनो प्रचार में जाए बर तैयार नहीं होवत हे रे। मैं कैसे करूँ, तेला बता। अरे आही ना भैया, त चिंता कार करथस? अरे त कुछ उपाय बता दे। अरे मैं तो हवं तोर बर सपोर्टर खोजे बर। अच्छा, अच्छा। सब जाही प्रचार में, काबर नहीं जाही जी? जाही ना। मगर ओकर लिए फ्री में नहीं होय भैया, जानता तो हूँ मैं। अरे मैं तो हूँ, अरे तोला का करना है? ऐसे? अउ ओ भाई ल तको कहि देबे त तनिक सपोर्ट में रही। अच्छा, ओ रवि भैया ला? हाँ, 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 हाँ। ले ना चल, ठीक है ना? एती तेती करथे ना। हाँ, हाँ, हाँ। मैं तो हूँ, का करना है तुमला? मैं तो हूँ, जतका लगही ततका मैं तो खड़े हूँ ना। त पैसा वैसा लगथे भैया, ओकरे सेती सब पछुवारी थे। अरे ओकर बर का चिंता करत हे ते जी, मैं हूँ ना। ले ना त चल, दी काबर नहीं जाही कोन जी? ठीक है। हाँ, पक्का है ना? हाँ, प्रचार में जाबो। चल, चल, चलो, फिर। चलो जी। भैया जिंदाबाद, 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 जयचंद जिंदाबाद। जयचंद भैया जिंदाबाद, जयचंद भैया जिंदाबाद, जयचंद भैया मला जिताना है। जिंदाबाद, जयचंद भैया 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 जिंदाबाद। मोला ना किसी भी हालत से चुनाव जीतना है, मतलब जीतना है। रवि भैया। हाँ भैया। जतका लगही, मैं खड़े हूँ ना। भैया, पैसा त फेंक, पचासों वोटर मैं तैयार खड़ा कर दे हूँ, 1000 के बेटे 1000। पक्का है? जतका गांव के है, ओतका सब ला। 5 लाख रुपया लगही, 10 लाख लगही, मैं तो हवं रवि भाई। का है, खवाए पियाए बर ही आदमी है मरे जाथे, तेकर सेती जतका खर्चा लगही, हाँ। ओला तय दे। अउ अभी मैं हा तत्काल त जात हवं प्रचार म। हाँ, ठीक है। प्रचार म जात हवं। ठीक है। अउ जयचंद भैया ला मैं जिता के रइहूँ, ये मोर पक्का वादा हे। पक्का है ना? पक्का वादा हे, हाथ मिला लो। अउ चिंता बस मत कर। चिंता मत करो ना, हाँ, मैं तो हवं। तमाशा देखबे का? हाँ, ठीक है। पूरा वोटर है गांव भर के तोरेच भैया। पक्का है तो। ठीक। चल तो फिर। चला तो फिर। चला। अच्छा से। हाँ। खुशियाली मनाबो फिर। चलो। हाँ। यार रवि भैया, आज पैसा मिल गया, आज मजा आ गया आज प्रचार में। अरे नहीं, पोर के प्रचार। का? अब पैसा मिल गया। हाँ। अब वो हारे चाहे जीते। हमला का करे ला? का करे ला? भट्टी डहर चल चली। चल यार, मजा उड़ाबो। अउ दिही ओकर गरज रही त। फिर आही हमर दुआरी में। अब फिर हमला पैसा दी, फिर भी वो साले लोग दी। मुर्गा दारू खाबो, चल। मजा उड़ाबो, मजा उड़ाबो। छेरी कइसे करत रे? बढ़िया चारा दे हो साले, चारा नहीं खातिस। आय, अतिक अतिक पत्ता पत्ता हरियर हरियर। अरे उठ ना रे। का बताओं यार, साले दिमाग खराब हो जाथे यार। आय, ये दाई ददा मन हा खेती बाड़ी करे बर चले जाथे, सब काम ला रांधना है, गढ़ना है, कपड़ा लत्ता कांचना है, मांजना है, धोना, का करो का नहीं करो, मोर तो साले दिमाग सेटिया जाथे यार। एक तो यार मोर दिमाग है साले ले यार, कामेच नहीं करत यार, बहुत दिन हो गए हे, बहुत दिन हो गए। वो खाल्हे पारा तरफ वो टूरीच के याद आथे, वो टूरी है, टूरी तो ओकर दाई ददा मन इतना पूरा जानकारी हो गए हे ना, वो अब्बड़ दिन हो गए, वो टूरी से मुलाकात तक नहीं करे हो, करे जाए कैसे ओकर से मुलाकात करो। अब मोला वो भी टूरी देखत नहीं है ना, तो ओकरो दिमाग है मोरे डहन होही, अब मोरो दिमाग है ओकरे डहन है। अब चल दूँ तो झगड़ा लड़ाई मारपीट करही ओकर दाई ददा मन, ओकर भाई मन नंगा छट डरही, तो मिलो तो कैसे मिलो ओकर से यार, का करना है यार, साले दिमाग ही नहीं पूरत यार। कोई बहाना वहाना तक नहीं मिलत यार। जाओ जे वो टूरी घर कैसे बहाना में जाओ, बड़ा मुश्किल हो गए, रात दिन खाना पीना हराम हो गए यार। करत होही, काज करत होही वो ह। भैया घर में हवस गा? हव गा, जयराम भाई, जयराम भैया, जयराम गा। अरे आप मन हा कैसे ढंग के आव जी हमर घर? अरे प्रचार बर लेगे ला आए रहेंव भई आप मन ला मैं, हाँ। प्रचार बर लेगे ला आए रहे? हाँ। अच्छा, सरपंच के दे चुनाव होने वाले हे। सरपंच के चुनाव बर लेगे ला आए रहेंव। अरे भई के भई नइ जावंव यार, का चुनाव म जाहूं ते का मोर पेट ला भर दिही, का मोर समस्या के हल कर दिही यार? अरे दिही ना जी, कइसे नइ होही? ओ रहन दे, रहन दे, रहन दे, मोर बहुत बड़े समस्या हे भइया, नइ ते ना मैं घूमों फिरों नहीं। एक तो घर में कोई नइ हे, मोर दाई ददा मन खेत खार चल दे हे, हाँ। घर के सब बूता काम ला मुहीच ला करना धरना पड़त हे। अब चुनाव प्रचार में कोई चल दूहूं, त का मोर घर के बूता काम ला कोन करही? मैं नइ जावंव भाई, ते फालतू दिमाग मत खराब कर यार। सुन ना यार, हाँ। ये सरपंच पद के प्रत्याशी कोन खड़े हे? अरे कोनो हे ना भइया, तोला ओकर से का मतलब हे गा? प्रचार भर करबो। प्रचार करबो, मस्त साले पैसा दिही, खाबो पीबो, दारू पानी पीबो। तो प्रचार वो खाल्हे पारा डहान तक जाहू का प्रचार करे बर? हाँ, जाबो ना भइया। उहू मन जाही? अरे उहू मन जाही। उहू मन सब कुछ जाही? सब कोई जाही। ये दादा, इही बहाना मोला अच्छा लगत रे। मोर काम जम जाही, काबर कि अब्बड़ दिन होगे, 4-5 महीना होगे, ओकर संग मिले जुले नइ हों। ए, सही बोलत हस ना? सही बोलत हंव भइया। खाल्हे पारा डहान तक जाहू? हाँ, पूरा जाबो। त जिंदाबाद, जिंदाबाद के घरो घर, मतलब, ये देख प्रत्याशी ल वोट दूहूं कहिके कहिबो? कहिबो भइया, कहिबो, हाँ। जाहू ना, पक्का जाहू? जाबो जी, जाबो। चल रे भइया, चल। ले, अरे चल, लेकिन पक्का वो पारा डहान जाहू ना? जाबो भइया, देख, मोर बात फरक मत खा भाई, कोई वो पारा डहान नइ जाहू ना, फेर मोर से बुरा कोई नइ होही। खाल्हे पारा डहान जाहू? जाबो जी, अरे जाबो। चल, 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 चल। अरे चल, चल। खाए पिए से मतलब हे। हमला काहे कोनो खड़े रहे। चलो। चल। हेलो भाई। कइसे भइया? ओ पारा म खेमचंद सांदे भइया खड़े हवय। अच्छा। अब ओ ह हमला 2000 दे हे। हाँ, हाँ। ओ पारा गौंटिया 5000 देवत हे। हाँ जी। त कइसनो करके हम ढोल ढोल भइया ला त मना के लेगे हवन। हाँ, हाँ। त भाई ओकर खर्चा पानी हे, जेन जादा दिही तेकरे में जाबो। सही बात हे। तबे प्रचार करबो। ठीक तो कहत हस भइया। पानी मिलही, खर्चा पानी। तबे करबो हम। का हे, मस्त पीना खाना हे। पीना खाना हे। है ना? जेन जादा दिही तेकर, वो जीता चाहे मत जीता हे। हार जा चाहे, हमला का करे ला? हमरा तो मस्त दारू पानी मिलते छे। मिलते छे। है ना? चल, चली त फेर ओकले में। चल त फेर चल। जयचंद भइया जिंदाबाद। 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 सुन पगली, अति दिन मोर याद नइ आत रहिसे। तैं खुद मोला याद नइ करत रहे हवस। अरे चुप रे पगली, तोर माँ कसम, तोर कारण ना मैं रात दिन खाना पीना नइ खांव, सुतहूं त नींद नइ लगत रहिस पगली। नइ तो लबरा नइ तो लबारी मारथस। अरे पागल, तुंहर घर डहन आहूं केहे रहितेंव, तोर माँ बाप ह ना एकदम खतरनाक हे, एकर कारण ना कोई मरवा पिटवा डालही, नइ आत रहेंव पगली गो। तो सुन ना जी। ओए। आज तो मौका मिले, चल बती में चल। अइसे का? चलबो? चल ना चुपचाप। जयचंद भइया। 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 हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चल। चलो, बैठ जाओ आप गाड़ी में। सुन ना पगली, मैं एकदम तोर बिना 5 मिनट नइ रहि सकंव पगली, अब तैं रहि जात होबे भले। मैं? हाँ? तोला शरम नइ लगे जी? तोरेच वजह से तो मैं अपन डउका ल छोड़ के बइठे हंव एती बर। हाँ, कब आही, कब मोला शादी करके लेगही, अइसे कहिके होता है तो मोर डहर ध्यान ही नइ देथस, मोला भावे नइ देथस। अरे पगली, तोर कारण तो रे, तैं जेन कहिबे तेन शौक पानी बर पूरा करे बर मैं बइठे हंव रे। सिर्फ ना तोर बाप ला अउ तोर माँ ला इतना डरथंव अउ तोर पारा मोहल्ला तरफ पूरा जानबा हो गे हे यार। ये तो अच्छा नहीं, अच्छा होइस, हमला एक मौका मिल गे, तो कतिक दिन में मुलाकात करत हन। सुन ना, यही डहन में चल देबो ना, का चीज के कमी हे तेमे? सब चीज तो मोर घर में अबाध भरे हे रे, चाउर, दार, मिर्ची, मसाला, तोला बढ़िया एंजॉय पानी कराए बर गाड़ी मोटर में घुमाहूं। चल देबो जी, ओखर कोई दिक्कत नहीं हे। हाँ। फेर पारा पड़ोस के आदमी मन मोर महतारी बाप ला कही त अच्छा लगही का? तैं ह मोर घर में आए नहीं सकत हस मोर रिश्ता मांगे ला। अरे नहीं जा सकों पगली, अरे आज नहीं जानी तो काली जुवार तो खबर मन ला तोर माँ बाप ला चलिच जाही पगली। आय, आय, ये मौका ला नी गंवान देन, बढ़िया राज करबो, खाबो पीबो, ऐश करबो। एक तो अतिक दिन में मिले हस पगली, अउ तैं का घर का जाबे? आय? केहे बर तो तैं मस्त कहत हस जी। हाँ। जाबो, लेकिन अभी नहीं जान, रुक ना, एक आध दू दिन बाद जाबो। अरे नहीं यार, नहीं जी सकूं पगली, नहीं जी सकूं, तैं समझे कस नहीं यार, मोर बात ला तैं समझ ना पगली। तोला का लगथे कि मैं तोर बिन रह सकत हंव? मैं खुद तोला कतका मया करथंव ढोलढोल, मैं तोर बिन नहीं रह सकंव एको दिन। सच में? त? आय? त इही तो चुनाव के मजा हे जी। हाँ। है ना? काहे मजा हे? अउ इही मेल मिलाप होइस हे, तब तोर मोर मुलाकात होइस हे। चल, चल, अउ कहाँ जाना, चल घरे चलबो, ले चल। अरे सुन ना पगली, कोनो जीते, कोनो हारे, हमला का करना हे, काज करना हे, आय? ये दे, हमला बढ़िया खाए पिए बर तो सब्बो ढंग ले अपन मन के पैसा कौड़ी हो गे। आय, वो मन 5 साल ले राज करही, त जादा नहीं तो 2-3 महीना हमरो कर तो ऐश पानी करे बर पैसा कौड़ी फुल हो गे। हमला का करना हे यार? खाना हे, पीना हे, जीना हे, ऐश करना हे। कोनो हारे, कोनो जीते, हमला का करना हे? इही तो चुनाव के मजा हे। चले जाए।